जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। जय जोहार, मैं नीरा सिदार, बेलादुला गांव के सरपंच। मैं आए रहेंव मोर मइके गांव पाड़ाहरदी। आज बैठे हन ए दे मोर भौजी ए, ए मोर दाई ए, ओह मोर काकी ए, अउ ए हरे मोर गिया। त आज मोर मोहल्ला में घूमे बर आए हों ना, ए करा पता चलिस हे, मोर दाई मन करा, काकी मन करा बातचीत करे हंव, तो मोर घर के सामने जो खोल मुहटा हे, तेमा पाइपलाइन बिछे हुए हे। त जय जोहार, मैं नीरा सिदार, बेलादुला गांव के सरपंच, और मैं आए रहें मोर मायके पाड़ाहरदी। पाड़ाहरदी म एहर मोर भौजी ए, एहर मोर दाई ए, ओह मोर काकी ए, और एहरे मोर गिया, और एहरे हमर दतौधिन बहुरिया। तो सबो झन के बीच में बैठे हंव। तो हमर घर के सामने में जो पाइपलाइन बिछे हे, वो पाइपलाइन में पानी नहीं आत हे। तो हमर पाड़ाहरदी के सरपंच हे अभिषेक भारद्वाज जी, यहाँ के बीडीसी हे हमर चंद्र कुमार चंद्रा सर जी, और यहाँ के जिला पंचायत हवय द्रौपदी कीर्तन चंद्रा जी। तो सब झन ला मैं सेवा जोहार करत हूँ कि हमर पाड़ाहरदी के एक खोल में जो पाइपलाइन बिछे हे, तेमा जल्दी से जल्दी पानी पियाए के कृपा करें। तो आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई, कहाँ के हस अउ का नाम हे तोर, बता। संतरा बाई। का समस्या हे आप मन के पारा मोहल्ला म? वही पानी के तो गा। कैसे टाइप के पानी के समस्या हे? लाइन गड़े ती पानी लाए बर हे। अच्छा ना, पाइप गड़ गे हे मा? हाँ, गड़ गे, सब घर, थाला उला सब बन गे। अच्छा, तो का कहना चाहत हस पानी की जैसे? पानी ला एमा जल्दी आए के कोशिश करी। हाँ। एका पानी आऊ, एती वाला मन तो दुख पात नहीं देते मन घर मन आओ। मतलब पानी के व्यवस्था आप मन इहाँ हवय घर म? हाँ, बोर हवय हमर। अच्छा, बोर हे, लेकिन अगला आदमी ला समस्या जात हे। हाँ, ओकरे खातिर बरे पानी के बड़ दुख पात हे, तेकर घर नहीं हे। कौन गांव? का समस्या हे आप मन के पारा मोहल्ला म? अउ पानी के तो समस्या हवय, जल्दी जल्दी पानी ला दे देती त सब दुख पात हे पानी के। तो अगर पहली कोनो ल बोले हवा पानी के समस्या जो हवा? नहीं बोले हन। अब नवा सरपंच हे सेती हे, अब लगाही लागत हे, अब पता नहीं अब लगात हे कि नहीं। ठीक।